हुकूमत पारां स्कूलनि तालीमी इदारनि जे खोलण जे ऐलान बाद SOPs तहत कंदकोट शहर जा मुख़्तलिफ़ जेके तालीमी इदारा आहिनि उहे खुली चुका आहिनि। उन्हनि तालीमी इदारनि में तालीमी सरगर्मियूं जेके आहिनि उहे पिणु जारी आहिनि। अॼु कंदकोट जी यूनिवर्सल कॉलेज में हिते मौजूदु आहियूं, शागिर्द बि मौजूदु आहिनि, उस्ताद तालीमी सरगर्मियुनि में मसरूफ़ आहिनि। शागिर्दनि ऐं उस्तादनि खां मालूम कयूं था त गुज़िरियल 6 महीननि दौरान जेके तालीमी इदारा बंदि हुया उन्हनि 6 महीननि खे कीअं मुंहुं ॾिनो ऐं तालीमी सरगर्मियूं केतिरो मुतासिर रहियूं, ऐं जॾहिं हाणे जेके स्कूल खुलण वारा जेके सिंध हुकूमत जे ऐलान बाद जेको हीउ ऐलान थियो आहे, इन ऐलान खे उहे कीअं था ॾिसनि? न सिर्फ़ु सिंध पाकिस्तान बल्कि पूरी दुनिया मुतासिर थी आहे इन कोरोना जी वबा खां। ऐं हिन में असांजे तमामु तवील अरसे ताईं जेके तालीमी इदारा बंदि रहिया ऐं शागिर्द भी काफ़ी हद ताईं परेशानी ऐं मायूसी जो शिकार थिया, वालदेन भी थिया ऐं ख़ुदि इदारा भी रहिया। मगर इन तवील अरसे खां बाद में सिंध हुकूमत जेको स्कूल खोलण जो ऐलान कयो आहे, तमामु बहितरीनु ऐलान आहे। इन सां ॿारनि जी हिकु दफ़ो ॿीहर जेका आहे तालीमी सरगर्मियूं बहाल थी चुकियूं आहिनि ऐं इंशाअल्लाह असां जेके इदारा खोलिया आहिनि SOPs तहत सभई इदारा जेके कंदकोट असांजो इदारो हले पियो, असां अॼु जेका आहे त ॿिनि शिफ्टनि में पंहिंजे इदारे खे डिस्ट्रीब्यूट कयो आहे। ऐं पहिरियों जेका शिफ्ट आहे इहा असांजी पहिरियां 3 ॾींहं हलंदी SOPs तहत, ऐं ॿी जेका शिफ्ट आहे उहा पोयां 3 ॾींहं असां रखी आहे। इन खां बाद में जेके भी हुकूमती SOPs असांखे ॿुधायूं वियूं उन्हनि ते अमल करायो आहे। मास्क, सैनिटाइज़र, हैंड जेके आहिनि, ग्लोव्स वग़ैरह टोटल जो इंतज़ाम थियल आहे इदारे में। ऐं फ़िलहाल जेका हुकूमत जे हुकुम मुताबिक़ असां 9th ऐं मैट्रिक क्लास जा स्टूडेंट्स घुराया आहिनि। सफ़ा मज़ो न अचे पियो घर में। सिंध हुकूमत की वरी वरी महिरबानी जो इन स्कूल खोलिया, असां ख़ुशी सां स्कूल आया आहियूं। असांजी तालीम तबाह थी वई काफ़ी अरसे खां, हाणे इंशाअल्लाह असां हिकु दफ़ो ॿीहर तालीम कराईंदासीं। सर अलहमदिल्ला जेके माना शहर जा उहे त अची सघिया आहिनि, बाक़ी कुझु खे घर मुसरिफ़ आहे त उहे न अची सघिया आहिनि। पर असांखे ॾाढी ख़ुशी महसूसु थिए थी। कोरोना वायरस जेका असांजे स्कूल बंदि हुया, असांखे पंहिंजे क़ौम ते, असांखे पंहिंजे पाकिस्तान ते, असांखे पंहिंजे सिंध ते फ़ख़ुरु आहे जंहिं कोरोना वायरस खे शिकस्त ॾेई हुन सां मुक़ाबिलो कयो ऐं तालीमी इदारा खोलिया। जी सर, असांखे ॾाढी ख़ुशी थी त असांजा तालीमी इदारा खोलिया विया, असांजी पढ़ाई तबाह थिए पई ऐं असां ॾाढा ख़ुशि आहियूं त असां तालीमी इदारा खोलिया आहिनि। अल्लाह ताला जी महिरबानी सां असां कोरोना खे शिकस्त ॾेई चुका आहियूं ऐं इंशाअल्लाह शिकस्त ॾींदा रहंदासीं। सभ खां पहिरियां त तमामु घणी ख़ुशी महसूसु थी रही आहे, छो जो 6 महीननि खां पोइ स्कूल खुलियो आहे ऐं इंशाअल्लाह जेके SOPs सिंध हुकूमत जे तरफ़ां मिलियल आहिनि असां उन ते मुकमल अमल करे रहिया आहियूं। ऐं छोकिरनि खे बि अॼु असां पहिरियों ॾींहुं आहे उन्हनि खे हिदायतूं जारी कयूं आहिनि, उहे बि इंशाअल्लाह उन्हनि ते मुकमल अमल कंदा। असांजी पूरी कोशिशि हूंदी त उहो सिंध हुकूमत जे तरफ़ां मिलियल SOPs ते अमल कयो वञे। 6 महीना असांजा ॾाढा ॾुखिया गुज़रिया ऐं असां ॾाढो बोर थियूं पिया घर में, ऐं असांखे ॾाढी ख़ुशी थी आहे त असांजा स्कूल खुलिया नी ऐं असां पंहिंजी मुस्तक़बिल खे अॻियां वधाईंदासीं ऐं अॻियां असां कुझु कंदासीं पंहिंजे पाकिस्तान मुल्क लाइ। जी असांजे माना स्कूल बंदि हुया, असांखे हाणे ख़ुशी थी आहे। हिकु त सिंध हुकूमत थोरी लेट कई पर असांजे माना मुस्तक़बिल जे लाइ सही कयो अथऊं, छो जो स्कूल खुलिया आहिनि ऐं असां तमामु घणा ख़ुशि आहियूं, छो जो असांखे माना पंहिंजी तालीम खे अॻिते वधाईंदासीं ऐं असां पंहिंजे माना मुस्तक़बिल खे अॻिते वधाए रहिया आहियूं। जी नाज़रीन, कंदकोट जे मुख़्तलिफ़ तालीमी इदारनि में जेके शागिर्द अॼु पहिरें ॾींहुं स्कूलनि में पहुता, शागिर्दनि ऐं उस्तादनि जो मां ॻाल्हियूं ॿुधियूं आहिनि। उन्हनि जो चवणु आहे त सिंध हुकूमत पारां जेके ऐलानियल SOPs तहत शागिर्द मुकमल तौर उन ते अमल कनि पिया, उस्ताद बि उन ते अमल कनि पिया। तालीमी सरगर्मियूं हिन वक़्तु हलंदड़ आहिनि स्कूलनि में, पर मुख़्तलिफ़ तालीमी इदारनि में जेके शागिर्दनि जी इनरोलमेंट रही उहा घटि रही आहे। शागिर्द मुकमल तौर स्कूलनि ते न पहुची सघिया आहिनि। 6 महीननि दौरान जेके तालीमी इदारा जेके तालीमी सरगर्मियूं मुतासिर हुयूं, शागिर्दनि जो चवणु हो त उहे ॾाढा इंतिहाई जेके ॾुखिया ॾींहं गुज़रिया, असांजी तालीम बि मुतासिर रही। हुननि सिंध हुकूमत जे अहिड़े ऐलान खे जेको आहे साराह जोॻो अमल करार ॾिनो आहे त सिंध हुकूमत जेको ऐलान कयो आहे तालीमी इदारनि खे, उन ते असीं ख़ुशी जो इज़हार कयूं पिया। असांजो जेको मुस्तक़बिल आहे उहो रोशन तरफ़ गामज़न रहंदो। इमरान अली खोसो, टाइम न्यूज़, कंदकोट।